नाज़रीन सखर मां वाक़े अपडेट कंदा हलूं त सखर जी सिविल अस्पताल में कोरोना जा वधीक ॿ मरीज़ हयातियूं विञाए वेठा आहिनि। पुराणी सखर वासी और सकीना ऐं पनो आकिल वासी शख़्स अता हुसैन कोरोना विघे फौत थी विया आहिनि। बिल्कुल नाज़रीन, सखर जी सिविल अस्पताल में कोरोना जा ॿ वधीक मरीज़ हयातियूं विञाए वेठा आहिनि। पुराणी सखर वासी औरत सकीना ऐं पनो आकिल वासी शख़्स अता हुसैन कोरोना विघे फौत थी विया आहिनि। कोरोना जी सूरत बाबति तव्हांखे अपडेट कंदा हलूं त सखर जी सिविल अस्पताल में कोरोना जा वधीक ॿ मरीज़ हयाती विञाए वेठा आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं सखर मां शाहिद चन्ना खां। शाहिद, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, सखर में कोरोना से ज़ाब्तो न थी सघियो आहे। कोरोना जा केस जेके आहिनि रोज़ हर आए ॾींहुं जेको आहिनि वधण लॻा आहिनि। सखर में वधीक अॼु ॿ मरीज़ जेके आहिनि उहे फौत थी विया आहिनि। सखर जी सिविल अस्पताल जे कोरोना वार्ड में 2 मरीज़ दाख़िल हुआ जेके अॼु फौत थी विया आहिनि। हिकिड़ो सखर जे इलाइक़े पुराणे सखर वासी आहे 65 साला मुस्मात सकीना, जंहिंजी तबियत ख़राब थियण खां पोइ हुनखे सखर जी सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो, जिते खेसि कोरोना जी केस पॉज़िटिव अचण बाद आइसोलेशन वार्ड में उनखे रखियो वियो, जिते उहो ज़ेरे इलाज हुई, जेका अॼु फौत थी वई आहे। जॾहिं त ॿियो पनो आकिल जो रवासी आहे 54 सालनि जो अता हुसैन खे बि कोरोना सबबि पनो आकिल खां सखर सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो हो। जंहिंखे बि कोरोना जी तस्दीक थी हुई, उहो बि जेको आहे उहो अॼु सखर जी सिविल अस्पताल में फौत थी वियो आहे। जॾहिं त इरिगेशन ऑफिस सुप्रीडेंट खेरपुर सखर जो शफ़क़त हुसैन कुरैशी भी कोरोना सबब कराची जी खागी अस्पताल में दाख़िल हो, जेको अॼु फौत थी वियो आहे। यानी सखर में अॼु कोरोना सबब 3 ॼणा फौत थी चुका आहिनि। जी महिरबानी अवां जी आगाह करण लाइ।